शाह साईं फरमाए थो, कंडा मुँह पेरें तोड़े लख लगन, आंगुर अंगूठे न मुड़े, छिपूं पेर छिनन, वींदे ॾांहुं पिरीं जुती जात न पायां। शाह साईं फरमाए थो, सिकी जा सुतियास ता सिक सुमण न ॾिए, जागी सुतियास जिन लाइ सियाया ता न उथियास, भेनरां भुलियास न त सिक सुमण छा लॻे। शाह साईं फरमाए थो, तूं अंधो तूं ऊंधो, तो में ऐब अंभो, पाप न पसी पंहिंजा, ॾींहं ॿियनि ते ॾोह, हैफ़ तिन खे हूअ जिन पाक सम्झियो पाण खे।